कि हमरा माई से मिलवा देली। अगर हम उनका के अब उनके पिता से ना मिलवा पाई तब बहुत बड़ गलती हो जाए। कहीं तोहार यकीन तोहरा प्यार के झूठ ना बदल दे। प्यार के दूसर नाम विश्वास होला चाचा, और हमनी के प्यार के बुनियाद तन पे ना मन पे टिकल बा। कसम कोमल और कबीर के प्यार की। अगर हमनी के जज्बात अपने के फैसला के बीच में आए तो हमनी के प्यार प्यार ना पाप हो गए। कबीर, औरत के भाग्य के फैसला हमेशा मर्द ही करेला। एक बात के विश्वास रखी है, जिया जी हमरा साथे भाऊजी के खोजल और तोहर त्यागर रिपोर्टर जाए, लेकिन मरला के बाद हमार तन और मन पर अधिकार सिर्फ हमारा ही। और हमरा साथे ई गांव के एगो निकम्मा जाहिल अनाथ कबीर के याद जाए। Ha ha ha!